येँया नखः सुरु जूगु चिंकथं यलया मिखा बहालय् यःमांद्यः थंगु दु। यलय् नं दँय्‌दसं यंलाथ्व द्वादशी खुन्हु त्वाःतले यःमांद्यः थनीगुलिं मिखा बहालय् थनीगु यःमांद्यः विशेष कथंया जुइ। मिखा बहाःया यःमांद्यःयात ब्यांचा स्वां, अफः स्वां व सिमि तयाः समाः याना तइसा यःमांद्यः मिखा बहाःया स्थानीयपिनिगु गुथिं फइगु खः। जिगु नां खः कुलाल डंगोल। जि मिखा बहाः त्वाःया गुथि मध्ये गुथियार नं खः। अय्‌जुयाः थौं जिमिगु इन्द्र जात्रा धाये अथवा येँयाः गुथि, 160, 62 जना जिमि गुथियारत दु। ससिंकलंनिसें जिपिं आजुनिसें कयाः थौं येँयाः भ्वय् न्यायेकेमाः। छगू टाइम समय नयेगु जुल। समय नयेगु टाइम सिधल ला आः भ्वय्‌या टाइम दनि। भ्वय्, थौं हानं भ्वय् नं खः, मू भ्वय् थौं। अय्‌जुयाः चाहिँ नि, आः थौं येँयाः गुथि खः। आः येँयाः गुथि धइगु चिज गय् धाल धाःसा, आः थ्व इन्द्र जात्राया इन्द्रत जात्रा यायेगु दिं का। व जात्रा थुकथं खः कि मेमेगु जात्रा, मेगु ढंगं जात्रा यंकी। थ्व जात्रा उजु लगे धाःसा इन्द्र थन वयाः, पारिजात खय् भासं धाइ, झी नेवाः भासं पालिस्वां। पालिस्वां काः वःबलय् थन चाहिँ नि इन्द्रत चिनातःगु का। कचिकां चिना, ज्वना, कचिकां चिना च्वयातःगु। आः उदाहरणया निंतिं उ इन्द्र अन दु, कचिकां चिना अन च्वय् द्यःथाय् नं दु। व तयातःगु जुल। थुगु गुथि 162म्ह गुथियार दुसा दँय्‌दसं प्यम्हसियां पाः कइगु खः। ज्वजलपा, जिगु नां चाहिँ नि तीर्थ डंगोल का। थ्व झीथाय् थन जक थ्वया त्वालय् छगू जक दु का। मेथाय् तइ दु, थथे द्यः स्वाःसां, थाँतय् द्यः स्वाः, सिना स्वां निपुचा तइ, वया उलि का। थन चाहिँ नि ब्यांचा स्वां माः, आः थन छाय् धाःसा पहिलां नं हे यानातःगु चाहिँ नि न्हंके मज्यू धकाः धइगु चाहिँ नि झीसं धयातःगु न्यनातयागु मखु ला। अथे धकाः चाहिँ नि ब्यांचा स्वां तये माः धकाः धइगु न्हापां नं हे यानातःगु। यलय् यःमांद्यः थनाः प्यन्हु तक येँयाः नखः हनीसा दकलय् लिपा पुन्चली पुजा तयाः यःमांद्यः क्वथलाः यलया येँयाः नखः क्वचाय्‌कीगु खः। जि अशोक महर्जन का, मिखा बहाः त्वाःया नायः जुल। थ्व झीगु येँयाः पुन्हिया बारे धायेमाःगु खःसा धाःसा, थ्व मिखा बहाः त्वाः न्हापा प्यंगू कवःया हिसाबं स्थापित जुयावयाच्वंगु खनेदु। अके मध्ये झ्याकवः, थ्व द्यः निम्ह झीसं थन झ्याकवःयापाखें वयाच्वंगु जुल। अले थ्व मेन द्यः धइ थ्व गुथिपति समावेश जुइगु जुल। अले निगू द्यः दुन्थि कवःया जुल। छगू द्यः थन न्हनावंगु अवस्था जुल। थ्व फाँस नकियुगु हिसाबं थन व चाहिँ न्हनावंगु अवस्था जुल। झीसं इतिहास तःवये माःगु आः तः मवल। व न्हनावंगु खः। झीसं वइत इतिहास खोदय् यानावंगु अवस्था वल धाःसा झीसं हानं कन्हय् दयेमाःगु अवस्था जुल। झीके विशेष यानाः झीगु प्यंगू कवः हिसाबं बने जुयाः छगू सिंह त्वाः बने जुयाच्वंगु जुल।